राम राम भाई सारा ने, और सब ठीक ठाक होंगे, परमात्मा सबने ठीक ठाक रखे। भाई जाडे का नया सूट लेकर आई, मेरी सारी भाण बताइयो किसा लाग्या यो। गले पर डिजाइन है थोड़ा, और बस थोड़ा साइड में है पल्लों पे, और खास नहीं है, सिंपल है जाडे का, पर अच्छा लाग्या मन्ने। हरियाली देख लो, बूंद आण लाग रही है। और सुबह मैं एक बार घूम कर गई थी, आज कोई एक्सरसाइज नहीं करी, छुट्टी है आज। तो आज मैं बनाऊँगी अपना खाना। नहा ली थी, अपना राम जी का नाम ले लिया था, तो ये बनावांगे अपना खाना, और के बनाऊँगी वो दिखाऊँगी। देख लो भाई, इस छोटे कद्दूकस तै कद्दूकस करया है चुकंदर। तीन चुकंदर थे वे छोटे छोटे, और देखो इतना जूस निकला है घर वाले में। खूब रसीला हुआ है घर का जो है, मतलब ऑर्गेनिक जो खेत तै लेकर आए ना, उसमें अलग बात है, जूस अच्छा निकल सके है। पर मैं इसकी बनाऊंगी रोटी। यो लहसुन, मिर्च, अदरक कूट रखा है भाई, यो मिक्स करेंगे अच्छे से। और उसके बाद है आटे की बारी। जितना आटा होगा, मतलब मिक्सअप होगा, उतना करेंगे। और बिल्कुल जैसे वह बण्या करे ना टिक्की, उस टाइप में बनाया करूँ ज़्यादातर, क्योंकि ज़्यादा मात्रा में भाई कम से कम दो तीन ये छोटे छोटे थे चुकंदर, ये खा लेने चाहिए जब वह फ़ायदा हुआ है, वरना कोई इतना खास फ़ायदा नहीं होता। तो हमने बहुत अच्छे से लहसुन, मिर्च, अदरक सारी चीज़ें डाल ली हैं। और थोड़ा मैं सोच रही थी आज एक अलग टाइप से बनाऊँ, मतलब थोड़ी मेथी भी। तो पहले इनने मिक्स कर लूँ मैं थोड़ा सा, अच्छे से मिक्स कर लिया है। ज़रूरी है भाई। ये देखो, ये पेड़ा तैयार हो गया हमारा, देखो, है ना। भाई सुबह सुबह का मेरा यो एक काम होया करे बेबे के मैं चार रोटी कुत्तों के लिए अलग तै बनाया करूँ, सुबह गाय की निकाल के, फिर चार रोटी कुत्तों के लिए, और फिर बाद में परिवार की बण्या करें। और ये पूसी के बच्चे हैं और रॉकी के बच्चे हैं और भाई मोटू, टफ़ी, ये कई हो जा हैं, तो भाई चार रोटी तो इन्हें कम से कम चाहिए। और बाकी पूरा पड़ोस डालै है, सब डालै हैं, सारी भाण, जब इनका पेट भरा है भाई। तो भाई, ये धर्म सबसे ज़रूरी है, हमने ज़रूर करना चाहिए, हर एक भाण ने करना चाहिए, हर एक इंसान ने करना चाहिए, क्योंकि ये बिना झोली के मंगते हुए हैं और इनती ज़रूर देना चाहिए। तो भाई, अगर हम दो रोटी भी डालें हैं ना, तो वो भी बहुत धर्म करें हैं। और ये है ना, न्यू मान लो कित्ते भी चले जाओ, थोड़ी दूर ज़रूर पीछे पीछे जावेंगे, तो भाई बहुत वफादार होवे हैं। और फिर मैं गई थी भाई छत पे, और छत पे जाने के बाद ये पन्नी वगैरह खिंडा रखी थी। मतलब हर रोज़ छत पे कुछ ना कुछ तो पाना ही है। और मेरी आदत हो रही है, मैं वीडियो सेट करके फ़ोन और उसके बाद आगे जाया करूँ। तो भाई आप सब देख सको हो, आज या पन्नी पड़ी थी, बांदरा ने के बेरा कित तै ठा के ल्याए और फाड़ के गिरा गए, बाकी और तो कुछ भी नहीं था। क्योंकि जो बाल्टी जिसमें किचन वेस्ट था, वा तो अच्छी तरियां सेट करके धर राखे, उसने तो छेड़ नहीं सकते। तो भई और किते तै ल्या के पन्नी वगैरह डाल राखी थी, यहाँ पे फाड़ राखी थी, अखबार पड़े थे कुछ, तो वह ठा के बांध के एक साइड रख दिए। बाद में नीचे जाते टाइम लेकर जाऊँगी कूड़ा, डस्टबिन में डालना पड़ेगा यो। फिर मैं घूमण लागी, क्योंकि धुंध बहुत ज़्यादा हो रही थी, क्योंकि भाई एक्सरसाइज करती तो न्यू मान लो पसीना आता, और फिर इतनी धुंध में अगर हम पसीना ल्यावें हैं ना, तो न्यू मान लो सर्द गर्म होण का डर होया करे। तो इसलिए थोड़ी देर घूम के और फिर नीचे जाण की सोची। और पौधों का हाल देख लो भाई, सारी तुलसी माता सूखण लाग रही है, या तो किसी की नज़र लागी या फिर भैया ओस मारगी। तो भाई नज़र लाग जा, वो भी बहुत खतरनाक होया करे। बहुत बढ़िया हरियाली थी, पिछले जाडे में भी इतनी नहीं सूखी थी जितनी इब के जाडे दिक्कत हो रही है। और इब के शायद ठंड भी ज़्यादा ही पड़ी है। और परमात्मा करे कि बस तुलसी माता हरी भरी हो जा दोबारा तै। और या चद्दर ढक राखी है ना, देखो गिल्ली पड़ी है या भी। और भाई ठंड हद से ज़्यादा हो रही थी। और उसके बाद मौसम इतना ज़्यादा डाउन हो रहा था सुबह के टाइम, और फिर बारिश आ गई थी। तो भाई मौसम चेंज होण लाग रहा है, और चेंज होते होते बहुत कुछ सिखा कर जाओगा यो मौसम भी। बांदरा की किर किर की आवाज़ आण लाग रही थी। तो भाई कदे लड़ेंगे, कदे इधर उधर भागेंगे। इब ये डंडे धर राखे हैं, इब उनका जी करे ना उस छत पे कूद जावे हैं। और भाई पौधे मतलब लगाण की तो सोचना ही मूर्खता है। अगर सोच भी रहे हैं तो रखवाली के लिए चाहिए कोई, और अगर रखवाली हम नहीं कर पाते तो कोई फ़ायदा नहीं है छत पे पौधे लगाण का, क्योंकि दो चार ये रखे हैं ना। हाँ, एक इसने कभी कभी तोड़े हैं एलोवेरा ने, तोड़े हर एक चीज़ ने है, छोड़ते क्या है ना नहीं। तो भाई मैं थोड़ी देर घूमण लागी थी, और न्यू मान लो केवल घुमाई ए करी थी छत पे, और एक्सरसाइज वगैरह नहीं करी। एक्सरसाइज है ना, इतनी धुंध में छत पे नहीं करया करती मैं, क्योंकि नुकसान करे भाई। मान लो पसीना आ गया और एकदम फेर न्यू मान लो सर्द गर्म होण का डर रहा करे, तो अपना ख्याल रखना बहुत ज़रूरी है। और 32 बार चबा के खाऊँ हूँ, उसमें ना मुँह दुखण लाग जा भाई। सलाद खाणी कम करके के तरीका करया है वो आप सब ने बता दूँ। चुकंदर खाणा हो चाहे मूली खाणी हो, तो कद्दूकस करके आटा गूँथ लिया करूँ और उसमें भाई अपना पूर्ति करया करूँ। और चुकंदर खाणा सेहत के लिए बहुत ज़रूरी है। और छत पर बांदर बहुत ज़्यादा आ रहे थे भाई, तो 32 बार चबा के खाण का एक तो फॉर्मूला वो यूज़ कर रही हूँ। और एक भाई सुबह के टाइम दो चार राउंड लगाए जा छत पर लगा लूँ, और खेत में एक राउंड लगाया करूँ, बाण गेल्या जाया करूँ घूमण। तो भाई इनमें देख लो सब्जी धोई थी और एक बार फिर बाल्टी में धोई थी। तो भाई यो पानी मतलब पौधा में डालना था, वो छत पे रख दिया और ये चुकंदर छील दिया, मूली छील दी। सुबह सुबह का यो एक काम। और आलू देख रहे हो, ये लाल वाले आलू है ना, एक आलू जाम रहा था, वो लगा के आई थी खेत में, ढेर सारे हो गए। और आप तै वा वीडियो भी भेज रखी है भाई, जिन्ने ना देखियो देख लियो। तो भाई मूली के छिलके, पालक वगैरह जो पीले पत्ते हो रहे थे, वह सारे इसमें डाल दिए हैं। यो गमला बाहर खाली रख्या था और टॉमी देखण लाग रहा है। खेत में आ गई थी और खेत में पालक, धनिया, मेथी जो भी मिल्या अपना तोड़ लिया। भाई ऑर्गेनिक सब्जी की न्यारी ये बात हो है, परमात्मा की दया तै मन्ने तो लागे ऑर्गेनिक सब्जियों की वजह से मैं फिट हो जाऊंगी गर्मियां आण तै पहले। और गर्मियां की भी देखेंगे, भगवान ने चाही तो सब्जी बोवेंगे। और बाकी कर्म की भी बात होया करे भाई, कर्म में के है परमात्मा जाणे। तो भाई फटाफट ये तोड़ ली थी मेथी। और मेथी जो है काची काची है ना, इसने कूटे है ना, जल्दी कूटी जाए। और इसमें पानी भी बहुत ज़्यादा हो है, क्योंकि न्यू मान लो छींटे लागण लाग जाए हैं जब मेथी ने कूटे हैं। तो भाई पालक ई भगवान की दया तै न्यू हुआ, घर का काम चालण लगा ना, तो घर का काम चालना भी मुश्किल हो गया था, क्योंकि पालक में कीड़ा लाग रहा था। अच्छी सारी राख डाल के गई थी। तो भाई ऑर्गेनिक खाना मतलब इतना ज़्यादा नहीं होता, वो थोड़ा ही हुआ है, तो घर का काम चल जाए, वो भी बहुत बड़ी बात है। और एक आधी बार भाई अपनी कोई सी बाहण ने जरूरत हो, पालक, मेथी, धनिया, तो उनका भी भाई काम चल जाए है। तो परमात्मा भाई दया करें, और अगर कोई चीज़ है तो इमें साझा होया करे। और मैं तो न्यू हाथ जोड़ूँ, हे परमात्मा, जितना बोवे ना सारा ही खूब होना चाहिए। फिर न्यू जुट्टी बना के अपना सारी बाहणां ने दे देवे। दिल खुश जब होवे है ना, एक थोड़ा सा देण में तो है ना, न्यू मतलब कोई सी कह दे तो दे दूँ, ना तो खुद तो न्यू कहते शर्म सी आण लाग जा। मैं कहा तोड़ ले, कोई सी ने कह भी दूँ, तब ले ये ना घर जोगी है तेरी। तो भाई कीड़ा लग गया था ना, तो इसलिए प्रॉब्लम हो गई थी। और ना तो है ना, शुरू में तो इसा लागे था, और कुछ जाडा भी घणा हो गया। शुरू में इसा लागे था अच्छी सारी होवेंगी, मतलब पालक हो जाएगी, धनिया, मेथी, सब कुछ बहुत ज़्यादा हो जाएगा, लेकिन बहुत कम होए, इतना ज़्यादा नहीं होया उत्पादन। और शलगम तो सारी ख़राब होगी। मैंने एक वीडियो में दिखाई थी भाई, गुमड़ी सी उठ रही हैं शलगम पे, तो वे बिल्कुल डाउन हो रही है, ऑर्गेनिक तो वे लागती है कोन्या। तो ई मतलब ख़राब होगी, पता नहीं पाला मार गया, ओस तै प्रॉब्लम होगी, के रासा होया, राम जाणे। तो भाई मेथी और धनिया, ये पालक, तो ये सारी चीज़ मिला के मैं हरी सब्जी बना लिया करूँ, हमारा घर का काम चल जाया करे परमात्मा की दया तै। और हेल्दी खावें है ना, और साथ में मतलब 32 बार चबा के खावें, और साथ में फिर हम कोशिश करें कि हेल्दी जीवन जीवें। चाय अगर पीवें हैं तो गुड़ की पीवें, तो उसमें बहुत फर्क रवे है। भाई फीकी चाय मेरे तै पी नहीं जाती, इसलिए है ना गुड़ की बनाऊँ चाय, चाय मैं बना ज़रूर करूँ। और या मेथी देखो कति काची काची तोड़ी थी। और फिर राम राम भाई सारयां ने। तो बेबे अपना ख्याल रख्या करो, बहुत ज़रूरी है। चुकंदर खाया ना जावे ना चबा के, तो इस तरियां करया करो, कद्दूकस करो, आटे मिक्स करो, करके दिखाऊंगी, और फिर खा जाओ।